ॐ नमो भगवते वासुदेवाय गेल्ले कौरवाणिपाण्डवरणि वरणिकथा सञ्जय टी ऐक्ये धृतराष्ट्र उत्सुकमने वाटे तया विस्मय पाहे घडे कुलक्षयघे चित्तिविषादाधरे युद्धापासुनि होमुनि विमुखतै ताकी धनुश्चातुी ला अर्जुन शोक मग्न बहुनि वेदान्त सागे हरी आत्मा शाश्वतदेहनश्वर असे हे ओरखि अन्तरि ज्ञेय बाणधनु करि समरतु कर्तव्यते आचरी वागे हर्ष निःसृहर्षशोकन धरी ज्ञानी जनाञ्चापरि कर्मा भरवे ज्ञान ज्ञानकथिसि तरे का तु एते मसुकणुनिः सा करदि वदेतै पार्थते यदुपतिकरि कर्म नियते परिच्छा कर्णोनी सहसमसनैश्च गणते हरा या भूभारा अमितवतारांसि धरितो नाशूनि दुष्टा सुतस निजदा सुखवितो नियन्तामि ऐसे समगुनि तरी कर्म मजसे समर्पि कर्मी मगति री बद्धन करी सारी कर्मे सतत निरहंकार सुनि त्यजि प्रेमद्वेषाधरि न जो निशिदिनी, जया चिन्ता नाहि पुडिलाथवा मागिल् मनी न्यासी स्थिरमति संकल्प सखया निरोध करणे हा योगमानी हा मीहा परभेद हा मुयिनसे चित्ति कधी जानरा जो सप्रे मसदा भजे मसतसा जो सर्वभूति ठेवी मत्कथ चित्त क्याहुनि दुजा योगी न से उत्तम माझा केवल जाहली प्रकृति ने सारी ऐसे पृथ्वी मासी सुगंध मी सरसमी तोया तसे सर्वातरगतमी परी माया बे जे चितिमदि सततते तापत्र गए सदाध्याती माते हृदय कमळी जे दयामी देहांती अमृत सुखते तो हरिमणे म्हणून पार्थाती करी ळोनी मदरूपी मग सुखविसी जन्म मरण भक्तीने जलपत्र पुष्पफल काही का दुझे अर्पिले ते माते प्रिय दे मत्कीर्तनी रंगले पाठे नरधन्यजामुखिवसे मन्नाम संकीर्तन विष्णु कृष्ण मुकुंद माधव हरे गोविंद नारायण देवासे चिंतू जरी मनसिअसे असे, संक्षेपे अर्जुना मी गुहगु कथितो मी असेभूती मी धाता विष्णु मी श्री शिवरविनिगमि स्वामी विश्वरूप मा सर्वत्र सत्ता जगियसुन्यसे दिव्य स्वरूप पार्थविन वि माधवासि विश्वरूप भेटवा विकट रूप विकटरूपतेढवा माण्डिला अनर्थ घोर पाण्डुकुमर घाबरे मणे पुनश्च दाखवा विभो स्वरूप गोचिरे बरी सगुण भक्ति की भजन निर्गुणां से भरे उसे विजयते तदा हरिव देतया आदरे असोक्त बहु योगते ते तरी ही भक्ति योगा हुनि न से चिदुसरा असा सुलभ सुश्रमा वा सुनि क्षेत्र क्षेत्रज्ञ दोनि कथुनि मग बुढे कृष्ण पार्थासि साङ्गे ज्ञानी त्या ते भजनि मज कदा जो मजा वागे भागे तैसाच्या भेद बाणे प्रकृती पुरुषीचा सर्व भूती समत्व कर्माची त्याची बाधा तिळभर हिनसे पावला तो प्रभुत्व पार्था जनिता तशीच जननी माया जगत संतती जीवा सत्वरज सम त्रिगुण हे स्वाभाविक व्यापिती

निसर्वज्ञता दैवी प्रकृतिलक्षणे मनिधरी धैर्यक्षमा प्रौढता चित्तस्वास्थ्यदया शुचि सत्या सत्यादिवा भारता आता आतादम्भ असत्यमत्सरिपणा वर्मि पराबोलने कामक्रोध अहंकृति च सदा हि आसुरी लक्षणे సత్వరస్తమతి నగరి శ్రద్ధాపముఖ దానసే త్రివిధ అన్నీ దృఢ బాడహి మగ ఓ తుని ధనంజయ బ్రహ్మ సమర్పణ కర్మ కరీ తాహసి యుద్ధ పరితే ప్రకృతి కరవిల్ తుక కడుని తరి వద పార్థర గీతారే మమతా मग तो बदला मोह निरसला संशय नुरला खरो खरी कृतार्थ झालो प्रसाद हातव वचन तुझे मग मान्य हरी ओम श्री कृष्णार्पणमस्तू